रायगढ़ के पुसौर में प्रतिभावान छात्र छात्रागण के होइस सम्मान सत्कार, जहां पालकगण और जनप्रतिनिधिगण, रायगढ़ जिला व पंचायत सक्रिय सदस्य प्रतिनिधि श्री सविता खेमराज नायक के अगुवाई में जनहित के सक्रियता हर दिनों दिन में बढ़ोतरी होवत हे। जे कड़ी में पुसौर सामुदायिक भवन में रायगढ़ और पुसौर क्षेत्र के ऊर्जावान विद्यार्थी राष्ट्रीय खेल में अपन हुनर के जौहर बिखरोइया, अपन जिला क्षेत्र के नाम ला जनमन में उजागर करोइया पांच छात्र छात्रा मन ला नागरिक सुरक्षा समिति के पहल में प्रदेश अध्यक्ष आरती सिंह, जिला अध्यक्ष खेमराज नायक व टीम के अगुवाई में रायगढ़ पुसौर क्षेत्र के गोल्ड मेडल से सम्मानित राष्ट्रीय खेल के जौहर ताइक्वांडो पोलो खेल के हुनरबाज खिलाड़ीगण, शिक्षा क्षेत्र में अपन नाम बढ़ाने वाली छात्रा, international silver gold medalist, kick boxing champion ऋषि सिंह व अक्षय गुप्ता मार्शल आर्ट चैंपियन व मोनिष वर्मा बॉक्सिंग चैंपियन, हर्ष नायक जेजेई शिक्षा जगत में पहचान लनोया छात्र किरण पटेल सहित पांच जिला के नाम ला राष्ट्रीय स्तर में गरिमा देवैया होनहार छात्र लइका मन ला स्वागत सम्मान सत्कार करिन हे, जहां नागरिक सुरक्षा टीम के प्रदेश अध्यक्ष आरती सिंह रायगढ़ और प्रभारी भुवनेश्वर पटेल, जिला महिला प्रमुख रश्मि खलखो व उपाध्यक्ष विजय मिश्रा व कार्यकारिणी जिला अध्यक्ष खेमराज नायक व राजू पटेल, विजय शर्मा, पुसौर जनपद सदस्य गौरांग साहू व अशोक गुप्ता, सरपंच रघुनाथ, पुसौर मंडी के अध्यक्ष घनश्याम पटेल व जनमन के उपस्थिति में अतिथिगण में उपस्थित होनहार उत्कृष्ट विद्यार्थी खिलाड़ी मन के गरिमामय माहौल में सम्मान सत्कार ल करिन हे। मन के सम्मान समारोह रखे रहिस, ये समाज में एक जागरूकता लाए बर कि अउ बच्चा मन लगातार ये क्षेत्र ले, पुसौर क्षेत्र ले आगे बढ़ के जाएं। एमे पांच लइका ला हमन चयनित कर रहे हैं। ओमे पहला है ऋषि सिंह, जो कि रायगढ़ से है। वो पोलो में गोल्ड मेडल लाइस हे और भारत टीम में अभी ओकर सिलेक्शन, किक बॉक्सिंग में सिलेक्शन होइस हे। दूसरा है मोनिष वर्मा, जो कि लोअर सिंह से निवासरत है, वो भी गोल्ड मेडल लाए है और ओकर अंतर्राज्यीय खेल में भी चयन होइस हे। तीसरा है अक्षय गुप्ता, वो भी किक पोलो में अपन प्रतिभा ला दिखाइस हे और क्षेत्र के, रायगढ़ जिला के मान ला बढ़ाइस हे। तो शिक्षा के क्षेत्र में हर्ष नायक है, जो आईटीआई में अपन पुसौर क्षेत्र ले चयनित होकर गिस हे। चौथा में छोटे से गांव सुलोनी से किरण पटेल जी हैं, जिन सामुदायिक स्वास्थ्य अधिकारी के परीक्षा ला उत्तीर्ण करिन हे।